पुरुषोत्तमं स्तुवं नाम सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मध्यो वासुदेवपरायणः सर्वपाप विशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेवभक्तानाम् अशुभं विद्यते क्वचित् जन्मोच्युजरा व्याधि वयं वयोपजायते एवं सममदीयाना श्रद्धा भक्ति समन्वितः विद्येतात्मसुखं शान्ति श्रीगतिः न क्रोधो न वात्सल्यं न लोभो न दया संभवामि युगे युगे आत्माविशन्ना सुखीला भगोरेश्वर्यादिश्वस्तमानाः संकीर्तनारायणस्तमानं सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियार्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यस्मै सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीमन्नारायण।